चाहे आलिम दीन हुजे चाहे सियासी माण्हू हुजे जेके जान छॾे आया आहिनि जंहिंजियूं ख़िदमतूं आहिनि उन्हनि लाइ हमेशह हिन प्रोग्राम कया ऐं मुंहिंजी गैरहाज़िरी रही आहे। मां घटि रहियो आहियां, हींअर बि मां माफ़ी थो वठां जो मूंखे कंहिं प्रोग्राम वञिणो आहे। दोस्त पिया फ़ोनूं कनि काफ़ी तव्हां दोस्तनि सां कचहरी करणी, सभु क़ाबिल एतिराम आहियो, शाइर बि आहियो, आलिम दीन बि आहियो, सभु मुज़ आहियो, सभु इज़त भरिया सभु दोस्त आहियो। अलाह तव्हांखे सलामत रखे। साईं मरहूम करीम बख़्श खान जी 19वीं वरसी आहे। कलो को ॾींहुं आहे, असांजे साम्हूं कलो को ॾींहुं आहे। साईं सां कचहरियूं महफ़िलूं हूंदियूं पर टाइम ईअं थो गुज़रे यार, पल जी ख़बर कान्हे का। साल थी वियो, महीनो महीनो थी वियो, हफ़्तो हफ़्तो थी वियो आहे। जुमो ॾींहुं जुमो पढ़ी था अचूं, चवंदा वरी सुभाणे जुमो, हाणे जुमो पढ़ी आया आहियूं, जुमो ज़िंदगी ॾींहं खुटंदा वञनि था। इहे शख़्सियत वयूं पर इहो शख़्सियतूं पंहिंजे लाइ कुझु छॾे वयूं। साईं जो औलाद आहे, साईं अहमद ज़ैन वारा ॿियो साईं में इहा ख़ूबी हूंदी, भले कहिड़े बि फ़िरके जो माण्हू हुजे, अल शियत जो हुजे, अल हदीस जो हुजे, साईं में उहा क्वालिटी हूंदी जो सभिनी सां हिकु जहिड़ो सभिनी खणी हलियो। कॾहिं बि असां मज़हबी अफ़रा तफ़री पेड़ में न ॿुधीसीं साईं तरफ़ां खां अहिड़ी ॻाल्हि थी आहे। जेका तारीफ़ कजे घटि आहे। ज़िंदगी जो को भरोसो कोन्हे। पीर फ़क़ीर वली ओलिया, पीर पैगंबर नबी सभु हलिया विया, शहनशाह बादशाह सभु हलिया विया। असां तव्हांखे भरिणो आहे केॾी। सो गुज़ारिश इहा आहे कि मां गुनाहगार आहियां त यार अलाह खे टाइम ॾियो, अलाह खे राज़ी कयो। भई संगत माण्हू राज़ी कोन थींदा। केतिरी कोशिशि कयो, 10 कम कयो, हिकिड़ो कमु न कयो, 10 कम त लुड़ी वेंदा। रबी वाहिद कहार आहे, वाहे रबी थो ॿुधण वारा। रब चए थो ॾुख सुठी ॻाल्हि मूं सां कयो, बुढे आॾो दाहूं कुकू कयो, रड़ियूं रंभाट कयो। अलाह ई शफ़ा ॾींदो, अलाह ई मददगार आहे ऐं अलाह तव्हांजी मदद कंदो। सो मूंखां वधीक मां त गुनाहगार आहियां। आलिम दीन वेठा आहियो, सभु चङा माण्हू वेठा आहियो ऐं इहा ई बसि अर्ज़ु कयोसि त अलाह खे टाइम ॾिजो। नमाज़ फ़र्ज़ु आहे, ड्यूटी कयूं था, नौकिरी कयूं था त नौकिरी मालिक खां ॾिजूं था, सरकारी नौकिरी ऑफिसर खां ॾिजूं था। जंहिं ख़लकियो आहे, हेॾो सोनो सताबो ख़लकियो अथई, हथ आङुरियूं, अखियूं, पेर, टंगूं, हिकिड़ी आङुर ज़ख़्मी थिए थी, अखि में तकलीफ़ थिए थी, कन में नक में, त इंसान जो हुलियो मटी थो वञे। रब साईं जो गनीमतूं रहमतूं आहिनि, अहिड़ो इंसान खे सोनो ख़लकियो अथई। सॼो ॾींहुं रब जो शुक्र अदा कजे त बि घटि आहे। उन मालिक जो शुक्र अदा कयो। ऐं नमाज़ फ़र्ज़ु आहे, नमाज़ जी माफ़ी आहे कान का। मां गुनाहगार आहियां पर मां इहो अर्ज़ु कनि सभु दोस्तनि खे, तव्हां मूंखां वधीक ॼाणो था, नमाज़ जी माफ़ी आहे कोन का। वेही पढ़ो, ताक़त आहे, वेही पढ़ो, सुम्ही पढ़ो, इशारनि ते पढ़ो, पढ़णी आहे, उन जी माफ़ी आहे कान का। हज जी, ज़कात जी, ॿिए हर शइ माफ़ी आहे। पैसो आहे, सरमादार आहे त हज करे, उमरा करे, गुज़ारतो करे। नमाज़ सुञो हुजे, ग़रीब हुजे, अमीर हुजे, फ़क़ीर हुजे, पीर हुजे, नमाज़ हुन फ़र्ज़ु आहे। सभु कुझु अथव इन दर ते। ज़िंदगी हिकिड़े पल जी ख़बर कान्हे। मां ॿुधाए छा था मां वेठे वेठे दोस्त जीअं वेठा आहियूं ईअं दोस्त लेटी पिया, हथ जान छॾे वियो। इंसानु हाल इहो आहे, मस्ती वॾी आहे। भाउ भाउ सां, पुट पीउ सां दज़ाली दौर आहे। मां त अहिड़े दौर में पंहिंजो टाइम कढणु ऐं तव्हां अहिड़ा महिरबानी दोस्त आया आहियो। ऐं जसो हुजे असांजे आज़ाद अली कांदड़े साहिब खे, तो अहिड़े नफ़्सानसी दौर में कंहिंखे टाइम ई कोन्हे को। अजीब दौर अची, हर को पंहिंजी नफ़्सानसी पिट खे लॻो पियो आहे। मसइला आहिनि औलाद जा, घर जा, बचनि जा, ऐं हर घर में को न को बीमार आहे। इहा बि अज़ाब आहे। हालांकि चवंदासीं बीमारी पंहिंजो कुफारो आहे गुनाहनि जो, पर असां में सभु कान्हे, को त बर्दाश्त कान्हे का। अॻे वरी पीर पैगंबर खे बीमारी थी त ख़ुशि थिया, त अलाह साईं असां राज़ी थियो, अलाह साईं असां यादि कयो आहे। असां रड़ी न पढ़ो, कंधनि सूर थो पए, न कनि सूर पए, रड़ पई रमाड़ पई थो पए। मूंखे उहा नंढड़ी फुड़ी ईंदी आहे बग़ल में, हिकु लॻावण न पघार मुंहिंजा। केॾो इंसानु बाडी आहे, केॾी इंसान जान, पर थोरी इंसानु सभु पघारे का असां सही कोन थो सघे। सो मां त टाइम बि थोरो वठंदुसि, मूंखे वञिणो आहे। ॾाढो मज़ो पियो अचे तव्हांजी कचहरी में वेहण सां। ऐं मुलाक़ात थियनि कॾहिं कॾहिं थियूं। अहिड़ो दौर अची वियो आहे, जेके डेली दोस्त मिलंदा हुआसीं 6-6 12 महीना फ़ोन ते कोन था ॻाल्हायूं। उहे मोहबतूं, उहे कुर्ब, उहे महफ़िलूं सभई वई विया। सभिनी ॻाल्हि कान थी, छा थी वियो आहे। असां माण्हू खे सॼो ॾींहुं बसि पिट को आहे, नफ़्सा नफ़्सी आहे, हर को पंहिंजे मसइलनि में पूरो आहे। सो माफ़ु कयो, मां तव्हांजो टाइम घणो वठी वियुसि। ऐं ॿियो आख़िरी वरी बि जस्ट हुजां आज़ाद कंदड़े खे, पूरी टीम खे शाबाश आहिनि माण्हू खे यादि थो करे। ऐं इहो वॾो सवाब जो कमु आहे इहो, ख़ासि करे जेके आलिम दीन विया आहिनि। रुगो 4 कुल पढ़ी हुनखे बख़्शो त हुननि जो रूह ख़ुशि थो थिए, खिलनि था, छो रूह ज़िंदा आहिनि। 4 कुल पढ़ी तव्हां ईअं चई सघो कुल मम्मी मुराद कुल मुस्लिम सलाह त सवाबु मिले थो, पर नालो वठी चवंदो न हिकु कुल साईं करे सवाबु मिले, उन रूह ख़ुशि थो थिए।
त हे प्रोग्राम दीनी प्रोग्राम धुन जे रूह साईं जी जो मरो वियो आलम दीन भो केॾा केॾा लक़ब साईं खे ॼाणा हर मुख़्तलिफ़ कयो साईं हो मौक़े को मुसनफ़ हो सभु शइ साईं हुयूं अहिड़ा माण्हू तमामु घटि आहिनि यार सो अहिड़ी संगत खे टाइम जो दीनी माण्हू सां मिलो मेल मिलाप रखो मोहबत रखो हिर्स हवस लालच खां परे रखो पाण खे यार मां पाण गुनाहगार आहियां ॿिए खे चवणु सवला पर अमल पाण बि कोन था कयूं असां कोशिशि कयो यार सभु शइ हिते पई ईंदी कफ़न खां परे कपिड़ा बि यार लाहे था वठनि ईमान सां इहे कपिड़ा पंहिंजो औलाद रतु ॾींहुं पूरी थो अचे वरी यार असीं इहे शयूं कमु ईंदियूं चारि कुल पढ़ो हुननि सावर ख़ातिर जेको असां पुॼे मूंखे तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां असांजी इज़त बख़्शी आहे तव्हां असांखे घुरायो आया आहियो तव्हां जे हिन प्रोग्राम में अलाह तव्हांखे ख़ुशि कंदो असां सिहत दुआऊं कयूं तव्हांजा इजाज़त जो वॾी महिरबानी अलाह वरी महिरबानी सभु वेठा सभु वेठा हलो होस्ट गाड़ी तयार गाड़ी तयार साईं न साईं मोकिलायो था